आलोक चौरसिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका नेता कैसा हो, आलोक चौरसिया जैसा हो, आलोक चौरसिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आलोक भैया जी के फिर से जितावे के बाटे भैया हो ए चाचा। आलोक भैया जी के फिर से जितावे के बाटे 24 तारीख के नॉमिनेशन में चहले के बाटे। 24 तारीख के नॉमिनेशन में चहले के बाटे। फिर से आलोक भैया जी के विधायक बनावे के बाटे। आलोक चौरसिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका नेता कैसा हो, आलोक चौरसिया जैसा हो, आलोक चौरसिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुन भैया दीदी हमर, सुन चाची चाचा, इहे नुमारे भैया सबका से अच्छा, सबका से अच्छा। सुन भैया दीदी हमर, सुन चाची चाचा, इहे नुमारे भैया सबका से अच्छा। गावे गावे जाके सबके जुटावे के बाटे। 24 तारीख के नॉमिनेशन में चहले के बाटे। फिर से आलोक भैया जी के विधायक बनावे के बाटे। आलोक चौरसिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका नेता कैसा हो, आलोक चौरसिया जैसा हो, आलोक चौरसिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इहे नुबारे भैया गरीबन के साथी, कबहू न देखेले इहो जाति पाति, इहो जाति पाति। इहे नुबारे चाचा गरीबन के साथी, कबहू न देखेले इहो जाति पाति। कमल छाप के झंडा फहरावे के बाटे। 24 तारीख के नॉमिनेशन में चहले के बाटे। फिर से आलोक भैया जी के विधायक बनावे के बाटे।